हमारे को नया ब्लॉग में स्वागत है। जैसे कि आज अलका कर बर्थडे है और बोला है हमके, मतलब मौके बोला है और मैं मोर बहिन से जाता हूँ। ओकर बाद भाई पहुँची कुछ लोकेशन पर कुछ मेरे को नहीं चाहिए, मेरा मतलब पापा पहले भाई मैं फुल ट्रस्ट उड़ गया। ए दी छोड़ी मन के देखे परत रहा इकर माय बाप गेहूं नहीं खोजनी मन की इसने खाली बोलते रहे ना। अगर इसने छोड़ी बोले का है तो मोके कांटेक्ट कर परवा। अगर के भी सुना जाए के भी सुजी छोड़ी बैठा है और यारा भाई माना है मनोज और विकास है और पांडा है। अरे के देखे पर तो बहुत महंगा छोड़ी के दिल्ली से के मंगा हो, बहुत महंगा छोड़ी के, बहुत महंगा छोड़ी के मतलब एक आने के लगे पहले बिरयानी खाए के पड़ेला, शॉपिंग करे पड़ेला, बहुत कुछ करे पड़ेला के लगे और एक लगे और महंगा महंगा गाड़ी में घुमा के पड़ेला। देखे पड़ला बा केटीएम ना ले, लेकिन केटीएम में जिसने हो गेला ना लिए हमें पिता का वाला देबे उतरी का मन मैं पिता डैम देख कैसे लगा था भाई बताओ? पूरा मस्त है और पिता होने की और मैडम तो कैसे लगा था बताओ? पिता होने की। और मनोज कौन वाला पोखरा में लेना? हमारे गांव में तो बकरा एक बड़बड़ है, हमारे गांव से बड़का है लेकिन थोड़ी छोटा है। हाँ और एक देखा था एगो जैसे कि बहुत महंगा छोड़ी पैसा दे के मंगा हो, बिरयानी खिया के बिरयानी खिया के मंगा हो दिल्ली से दिल्ली के गोरी कितना लिखे है। और मोर संग आगे बहुत बहुत thank you, बहुत बहुत धन्यवाद। ए भाई ए यार कपड़ा किने के नहीं कहिए, आज नहीं कहिए भाई कपड़ा किने उतना बजट नहीं मोटे लिखे भाई। अभी डीजे के साथ है, रास्ते में मजा आएगा। ।